राउर सबन के हमार प्रणाम। राउर सबन का स्वागत बा बिहार एक नई सोच में। ये चैनल पे हमन के बात करेनी बिहार से जुड़ल खबरन के, ओहो पूरा भोजपुरी में, ताकि राउर सबन के पसंदीदा भाषा भोजपुरी बनल रहे और राउर सबन के खूब मजा आवे। तो अगर राउर सबन के हमार चैनल पसंद आवत होके तो कृपया के सब्सक्राइब कर डाली और एक बेल आइकन पर जरूर दबाएं। बेल आइकन दबैले के बाद आल पे कर दिए ताकि एक को वीडियो मिस न होके। दोस्तों, आज ये वीडियो में हमन के बात कल जाए टिड्डियन के बारे में। राउर सबन बखूबी जानत होगा टिड्डियन का प्रकोप वैसे भी बहुत खतरनाक होला, लेकिन ऐसे समय में टिड्डियन का प्रकोप और भी ज़्यादा खतरनाक हो सकेला। टिड्डियन के बारे में राउर सबन जानते होगा कि कैसे हवा के तेज से ही कुलावे नहीं और गज गज जमीन के एको तिनका छोड़ले बिना सपाट के जानी। एक वजह से किसानन के आमदनी पर बहुत खासा असर पड़ेला। किसानन के फसल बर्बाद हो जाले, आमदनी के साथ साथ दूसरी रोटी रोजी के समस्या पैदा हो जाला। लेकिन ए समय टिड्डियन के प्रकोप बहुत खतरनाक बा। टिड्डियन के प्रकोप वैसा हर साल होला, लेकिन ए समय मौसम में बदलाव की वजह से और जल्दी आ गई बा, जेकर तैयारी किसान लोग नाई कैले रहने। काहे कि एक फसल कटल बा और दूसर फसल बोले के तैयारी बा। ऐसे समय में टिड्डियन का प्रकोप खतरनाक बा। तो दोस्तों, एक बात और जान ली कि कोरोना लॉकडाउन की वजह से एक तरफ तब बेरोजगारी के समस्या पैदा हो गई। बिहार के जितना मजदूर दूसरे राज्य में रोजी रोटी कमाए के आस में काम करता ना, वो लोगन के लॉकडाउन की वजह से नौकरी चल गई। नौकरी गईले की वजह से बेरोजगारी, और बेरोजगारी की वजह से 2 वक्त का खाना मिलने के समस्या। तो रोजी रोटी के चिंता तो एक और बटले बा, लेकिन दूसरी ओर अगर टिड्डियन का प्रकोप ऐसे ही बढ़ल तब फसल बर्बाद हो गई। तो एकरे वजह से किसानन के अगर फसल खराब भइल तो अनाज के दाम महंगा हो जाई और बेरोजगारी के खतरा बढ़ सकेला। तो टिड्डियन का प्रकोप तो खतरनाक होला, लेकिन ये समय और भी ज़्यादा खतरनाक है। बिहार के 10 जिलन पर तो हाई अलर्ट जारी बा, लेकिन ये 10 जिलन पर का तैयारी बा इहो जानल बहुते ज़रूरी बा। तो आई जानल जाए। बिहार के कृषि मंत्री हमें प्रेम कुमार, वो कहना है कि टिड्डल दल के प्रकोप की आशंका के देखत हुआ उत्तर प्रदेश के सटल बिहार के 10 जिलन पर अब हाई अलर्ट जारी कई गई बा। आवश्यक तैयारी पूरी कर लियल गई बा, यानी कि हमन के तैयार हैं, ऐसा कहल प्रेम कुमार के बा। 10 जिला का नाम जान लियल जाए तो वो है कैमूर, रोहतास, बक्सर, भोजपुर, गया, औरंगाबाद, सारण, सिवान, गोपालगंज और पश्चिम चंपारण के जिले, जेकर लगभग सभी पंचायत में टिड्डे दल की संभावित आक्रमण से संबंधित चेतावनी और हाई एडवाइजरी जारी की गई बा। यानी कि वही पूरा पंचायत में चेतावनी दे दिया गई बा, आवश्यक सूचना और जानकारी दे दिया गई बा। वो यो कहना है कि उत्तर प्रदेश राज्य का सटल बिहार जिला के 24 पंचायत में मॉक डीलिंग के भी तैयारी हो गई बा। एक अलावा ये कहत है कि ये सभी जिला में हर बृहस्पतिवार की बैठक हुई और बैठक में कार्रवाई कल जाए। एक अलावा कहना है कि संभावित क्षेत्रों में कृषि राज्य रसायन स्प्रे और ट्रैक्टर के व्यवस्था कई गई बा। एक अलावा ये कहना है कि संभावित क्षेत्रों में सभी पहले चिन्हित कई जाता, पहचानल जाता कि कौन कौन से जिला संभावित बा जेकर टिड्डियन के प्रकोप तेजी से हो सकेला। इस सभी जिला में ट्रैक्टर के व्यवस्था कराई जाए, स्प्रे के व्यवस्था कराई जाए और अग्निशामक विभाग के गाड़ियाँ और मानव संसाधन की उपलब्धि संबंधित सभी सूची तैयार की जाए। टिड्डियन के प्रकोप के दशा से बचले खातिर अग्निशामक विभाग के भूमिका भी अधिक उपयोगी हो सकेला। यानी कि जब आगी उगी लगेला तो उसे बचे खातिर जौन दलकल विभाग आवेला ओके अग्निशामक कहल जाला, तो ओहू के इस समय इस्तेमाल की जाए और ऊ बचे खातिर कारगर हुई, ऐसा कहल बा। अब देखे कि बा कि सरकार टिड्डियन से बचावे खातिर कितना कारगर होले और एक में कितना सफल होले। लेकिन हमन सब बस दुआ कह सकेनी, प्रार्थना कह सकेनी भगवान से कि ऐसा विकट घड़ी में जब ऐसे ही रोजी रोटी के समस्या बा तो ई वाला समस्या न आवे, टिड्डियन के प्रकोप हाल से ख़त्म हो जाए। तो भगवान से ये दुआ बा कि कोरोना भी ख़त्म हो जाए और टिड्डियन का प्रकोप भी जल्दी से ख़त्म हो जाए, ताकि राउर सबन के चेहरा पे मुस्कान आवे और ज़िंदगी सामान्य हो सके। तो राउर सबन के ये वीडियो कैसा लगल बा वो कमेंट बॉक्स में लिख कर बता दें, और अगर वीडियो अच्छा लगत हो तो चैनल के सब्सक्राइब ज़रूर कर दें
काहे कि हम जल्द ही राहुल सबन के साथ ही हाजिर हो दूसरा वीडियो लेके। तो हम चलत हई, नमस्कार, राम राम।